ननदो छोड़ले बाड़ी पढ़ल ई स्कूलिया के बुक खाली दिनों रात चलाव ताड़ी तो फेसबुक। और का कही बड़ी जियान कइले बानी कि ननदो छोड़ले बाड़ी पढ़ल ई स्कूलिया के बुक खाली दिनों रात चलाव ताड़ी तो फेसबुक। और दिहले भाड़ी पील ननदो उठावा दबाई के भइल बाटे वायरल इन कररी। और दिहले भाड़ी पील ननदो उठावा दबाई के भइल बाटे वायरल इन कररी। बढ़ता फॉलोवर इनकर लाखों बदीवाना खात बाड़ी रोजे ई तो होटल के खाना। अरे बड़ी फैशनदार भइल बानी ए बढ़ता फॉलोवर इनकर लाखों बदीवाना खात बाड़ी रोजे ई तो होटल के खाना। और दिल्ली समाइल लेके हाथ में मोबाइल रहताड़ी भीतरी से गी। और दिहले भाड़ी फील ननदो उठवा दबाई के भइल बाटे वायरल इन कररी। जेपी के गाना पबीडी यो बनावेली प्रिंस अमृत संग ठुमका लगावेली। हाँ तो एकदम साफे खिलाड़ भइल बानी ए जेपी के गाना पबीडियो बनावेली सत्यम कावेरी संग ठुमका लगावेली। और नीलो ताटे लाइक खूबे आवता कमेंट जी छाई गईली सब काई दी। और दिहले बाड़ी फील ननदो उठावा दबाई के भइल बाटे वायरल इन कररी।